आयो लाल चो झूले लाल। बोलो बाबा गुरमुखदास साहिब की जय। चालीहे वारे साहिब की जय। चालीहे जी पौड़ी एकटीयों ॾींहुं। जिन जागी जिंद पीर रिझायो, अमर लाल की बोली जय। तिनके तोड़ूं तंगी न ॾींदो, पाप परा छत थिया परलय। जिन सिमरियो तिन सुख संहिंजे पायो, डालिड़ नास दुश्मन खए। आसन छॾ लॻ पलव पुरुष जे, तुरत करे तूफ़ान दफ़े। कलयुग पहिरे पूरन पहुचे, लजपत मुंहिंजी लाल रखे। सुकी न खावां जित किथ जावां, कुन्नीअ बन्नीअ में किस्मत पए। अंकर मन अरदास इहाई, मन वांछित फल सफल फले। अंकर मन अरदास इहाई, मन वांछित फल सफल फले। अर्थ अंकरदास जिन चवनि था, प्रभात समय जेके निंड निंदोरीअ मां उथी करे थान साहिब में झाड़ू ॾेई सफ़ाई कनि था। आऊं भरींदुसि ड़े, लाल संदे दर जो पाणी आऊं भरींदुसि ड़े। ऐं अमर लाल जो जाप कयो ऐं जय बोली, उन्हनि खे लाल साहिब अंत ताईं सुखी सताबो रखंदो ऐं का बि ॾुखियाई कान थींदी। पिण तिन जा ॾोह ऐं कष्ट वग़ैरह नास थी वेंदा। जिन बि जिंद पीर खे जपियो आहे, तिन खे जल्द सुख ऐं संपत्ति प्राप्त थी आहे। उन्हनि जी मिसकीनी नाबूद थींदी ऐं वैरी बि नास थी विया आहिनि। हे मनड़ा, तूं पिण अहिड़े परमात्मा पुरुष जो पांद पकिड़ ऐं उम्मीदूं रख। हू अहिड़ो ई दयालु आहे, जो नज़र सां निहाल करे थो ऐं आयल आफ़तूं झटि नास करे थो। सिमर सिमर सुख पावहों, कल कलेस तन माहे मिटावों। ही कलयुग जो पोयों पहर हाणे अंत खे अची पहुतो आहे। सो साईं अॻियाड़ीअ में आसीस कर, विच में वाहिर थी ऐं पछाड़ीअ में पत रख। मूं निमाणे जो नंग तोते आहे। मूं निमाणीअ नादान जी शल पवंदी बाझ पिरी। सो जिते बि वञां उते पिनी रोटी खाइणी न पवे। तंहिं करे मुंहिंजे घर जी कुन्नी ऐं बन्नीअ में हमेशा बरकत पवे। ऐं कृपा करे तूं सुठी क़िस्मत कर। भंडारा भरपूर करियो त जीअं कुटुंब जी बि पालना करे सघां। अंकर चवे थो त मुंहिंजे मन जो इहो अर्ज़ु आहे त अंदर जी इच्छा मुंहिंजी पूरी कर ऐं दिलि घुरिया फल मूंखे बख़्शणहार बख़्श कर। छो त मन जूं मुरादूं तूं ई पूरण कंदड़ पुरुष आहीं। इहा अरदास शल सफल थिए। रोटी ऐं लंगोटी थो सभ खे पहुचाए, झूलेलाल आहे। अमरलाल साईं तुंहिंजे मिले मंझां साधू ऐं संत बि मुंहिंजे दर तां तुंहिंजे नाले ते ख़ुशि थी खाई पी वञनि। जीअं तूं बि ख़ाली कंहिंखे कोन थो मोटाईं, अहिड़ीअ तरह कबीरदास फरमाइनि था, साईं इतना दीजिए जामे कुटुम समाए, मैं भी भूखा ना रहूं, कोई संत न भूखा जाए। तंहिं करे इहो ई मुंहिंजो अर्ज़ु आहे त पंहिंजे हड़ऊं तड़ऊं ॾेई मूंखे हलंदीअ हलाए। तुंहिंजे गंज में आ कमी कान काई, तुंहिंजो दर सखा जो खुलियल आ सदाईं, खुलियल आ सदाईं।